I am very very intelligent. हमन ला बड़े से गमला मिलिस। ओ गमला है कि काय? आ गया लाइट, आ गया, आ गया, आ गया, आ गया। ये दादा, अतकी छोड़। दो ठो पत्ता मिल गिस हे, ये वाला देखो। पत्ता में कुछ चीज ला लपेट के बनाया जात हे सब्जी। वीडियो शुरू करे से पहले आप सब झन ला निवेदन है कि हमर यूट्यूब चैनल विनय राठिया ला सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर बजा देहू, ताकि आप मन ला हमर वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले मिले। नया अभियान शुरू होइस हे। जो बता दे रहा हूँ, मैडम देखो क्या लेके आ रहे हैं रामफल। अब पता नहीं क्या भूत चढ़ा है, चना फुलाए थे खाने के लिए, उसको लगाने के वो किया जा रहा है। अभी मिट्टी मेरे को इसमें कोड़वाया जा रहा है। देखो क्या है, मतलब काम बुता निपटाते। नहीं, हमारे पड़ोसी अच्छे हैं। चलो चलो, बाड़ी साइड थोड़ा सा खातू उठा लेथन, तेकर बाद हमन लगाबो। का लगाबो जी? मटर, चना थोड़ी, मटर। घास ला साइड में रखो। दो चुरकी ले जाबो, तहाँ तो हो जाही। I am very very intelligent. हमन ला बड़े से गमला मिलिस। ओ गमला है कि काय? एक बार अउ आबो। गमला है कि काय ओहर? बड़े से बताओ ना। कोटना है, कोटना। वैसे थोड़ी रहथे कोटना, कोटना तो चौड़ा रहथे ना, मस्त बड़े से एकदम। हमर गाय रहिथे तेकर बना रहे कोटना है। आ गया लाइट, आ गया, आ गया, आ गया, आ गया। ये दादा, अतकी छोड़। अब एक घले हजार लागी। चलो, अउ एक बार लाबो, तेकर बाद हमन लगाबो मटर। एमे धनिया लगाल रहिस, लेकिन थोड़ा सा एमे भी लगा दे हूँ। और एक ठो गमला में एमे अगर मुर्गी मन बचा के रखी ता, काबर कि हमर यहाँ आस पड़ोस के सब तरफ के मुर्गी आथे। ये हमर बाड़ी साइड के दरवाजा और ये बाड़ी, हमर बाड़ी नो हे, दूसरे झन के। बाकी खातू मिल जाथे कना ले। अभी तो मस्त हरा भरा दिखत हे, गर्मी के दिन में एकदम सूखा। मैं टीवी बंद करके आत हूँ जी, लाइट आ गिस। ये देखो हमर फूल पौधा, चौरा के पास के बहुत सारा फूलिस हे मस्त। ये पिंक कलर नहीं, गाजरी और रेड कलर। मिट्टी के ऊपर में मटर डाला जात हे। ओकर बाद एला थोड़ा थोड़ा ढक दिया जाही, काबर कि हमर घर मिट्टी बहुत ज्यादा, मतलब मुर्गी बहुत ज्यादा आथे, तेकर वजह से हल्का हल्का ढक देथन। ये का उठा लाए हो केचुआ? अरे वो जरूरी रहता है केचुआ। केचुआ। ये रेडी। ये हमर कोठार, यहाँ चिड़िया के आवाज आत हे, कुछ घोंसला होही। यहाँ हे, ये देखो कोचई, एकर पत्ता लेके जाना है, एला तोड़ के। दो ठो पत्ता मिल गिस हे, ये वाला देखो। अब एमे कुछ सब्जी बनाना है, का नाम पता नहीं। जेला एमे बांध बांध के शायद लपेट लपेट के कुछ दाल ला करथे शायद तक। यहाँ धान वान मिसाई किया जाथे, लेकिन अभी बरसात है तो पूरा घास वास उग गिस हे कोठार में। और ये रास्ता देखो तालाब जाए वाला, ये पूरा यार खाली रहथे, लेकिन बरसात की वजह से पूरा इतना पौधा आ गिस हे कि बीच में बस एक रास्ता है। और ये पत्ता, एमे पानी नहीं रुके, एमे पानी गिरथे तब पूरा साफ हो जाथे, नीचे गिर जाथे। ये देखो हमर गांव की हरियाली, ये पूरा हमर गांव स्टार्ट होथे और ठीक गांव के पास में बस धान के शुरू है खेती। मस्त, वहाँ बोर है तेकर ले अच्छा से होथे। तो ये देखो उरीद के जो बड़ा बनाथे ना, तेला एमे लपेट लपेट के पत्ता में डाल के तवा में फ्राई करे गिस हे, जो कि एकर बड़ा बन सकत रहिस, लेकिन एला पत्ता में लपेट के, ताकि अंदर में वो अच्छे से जम जाए, आधा पके, ओकर बाद में एला, अब एला मस्त पकाना है, मतलब सब्जी बनही एकर। ये देखो टुकड़ा टुकड़ा अंदर में, ये बड़ा बन सकत रहिस, लेकिन पत्ता ला लपेट के फ्राई करे गिस हे, ताकि पत्ता चिपके रहे और पत्ता वाला सब्जी बने, जो कि एकर नाम तो मैं नहीं जानत हों, बाकी एला मस्त खाए में मस्त लगथे। तो ये देखो हमर सब्जी रेडी हो गिसे। ये देखो मस्त, मतलब ना ऐसा दिखत है जैसे कि ये एक, का कहिथे, मछली टाइप से, मछली के पीस जैसे दिखत है, लेकिन ये ह अंदर में बड़ा बने वाला है और ये वाला रस्सा और मछली जैसा डिश। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाओ। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।